स्याणी, 29 तारीख का ब्याह है, दिन रह गए थोड़े। सोना घणा महंगा होण लग रहा है। तू न्यू कहती दिवाली के बाद सोना सस्ता हो जाएगा, यो तो और महंगा होण लग रहा है। फिर मैं के सरकार तै मिल के आ रही सूं? सूट साट ले आई? कड़े ले आई, किमे रपिये धेले दोगे जद तो ले आऊंगी। रुपये तेरे पास हैं कोनी? कड़े हैं मेरे पै रपिये, सारे तो आपने खर्च कर दिए। मैं तो 50,000 दिए थे मन्ने तेरे ती। आप ले गए, ध्यान कर लो। तो एक काम कर, मैं 50,000 उड़ै धरे, वो ले जा और सूट ले आइए। मेरी बुआ वाली छोरी भी आऊंगी और तेरी ननद भी आऊंगी। कोई दिक्कत कोनी, ले आऊंगी मैं। और उसने कहे गीत आली ने जो होगा, कदे बाद में न्यू कह वा रहगी, फलाण रहगी, धकड़ रहगी। और भात नोंदण कद जावांगे? ओहो, या तो चीज मैं भूल गया। मैं तो या चीज थी बात थी। फिर? एक काम कर, 29 तारीख की शादी है ना, आपां 24 ने चालां। मर्जी है, देख लो आपकी। 24 ने चालांगे। और हलवाई हलवाई कर दिए के? हाँ, हलवाई कर आया हूँ, सारा सौदा कर दिया। हलवाई की तरफ तै ना टेंशन ले। ये रह रही थी, सूटां की रह रही है, टूम की रह रही थी। और कार्ड बट गए सब में? हाँ, कार्ड बट गए। उलाहना ना ले लिए ब्याह में किसे का। अरे वो कार्ड उसका रह गया, तेरी भाणा का, उनका देणा है के? उन तै तो मैं फोन पे बुला लूंगी। देख दे, उलाहना दे, कार्ड देण कोनी आ जीजा। तेरी साली सै, देख ले, जाके ले आवा, या कार्ड में सार लगा। एक काम तो कर लियो, संदीप तै कह दियो कि मैं बोतल ले आऊंगा। देख के हाल कर राख्या, देख क्यूकर गिरदा पड़दा आण लाग रहा सै। माँ, फालतू बात ना करे मेरे तै, रोटी ल्या मेरी खातर। अरे तन्ने शर्म आ सै, तेरी माँ हूँ मैं। तो दो चार और जड़ दे, न्यू कोनी देखदा, ब्याह रहा सिर पे। ब्याह रहा तो मैं क्या करूँ बाबू? अरे किमे शर्मा जा गाम राम तै, के कहेंगे कि छोटा भाई देख क्यूकर गलियां में पड़दा हांडै सै। यो कौन? मैं गलियां में पड़ूं हूँ? और? पीसे आ रहे, हाँ, खाण पीण की चीज है, खावां पीवां तो के। फिर न्यू दारू में उड़ाओगा पीसे ने? ओ भाई, मेरे देख, खड़े खड़े कोनी हो जांदा। जी तो ऐसा करे इसका। मेरी बात सुन, 29 तारीख तक दारू नहीं पी लेगा, बता दी मन्ने। आप ही तो रोज पिवाए बाबू, और खुशी में। देखा जमाई। पड़ जा, सो जा अड़े। इसका किमे इलाज कर दे। होश कोनी जमाई। बाबू, अच्छी बात कोनी है। पड़्या रे ना। इसने भीतर गेर, भीतर गेर इसने। खड़े हो उड़े तै। चल। मेरा के हक कोनी उरे? तेरे हक मैं बनाऊंगी, चल सीधा भीतर चल। रे सुणै है के? बहू आगी, तार ले। ए माई, तो खुश है, तेरे बहू बहू हो रही। हाँ बेटा, कति खुश हूँ मैं तो। कति घी के जल गए मेरे तो। घर में देखिए क्यूकर चांदना ही चांदना हो गया। आज बेटा। देखिए, कदे मेरे गेल लड़्या करदी, इस गेल भी लड़न लग जा। फिर लड़ूंगी, मेरी बहू। के बात? क्यों इतने नखरे करण लाग रही? अर क्यों छोरे ने तड़पावै? यो चांद सा मुखड़ा दिखा दे। बेसब्री तै इंतजार करण लाग रहा हूँ। भगवान ने फुर्सत तै बणाई है। अर मन्ने तो बेरा ही कोनी था अक पहुंची है किस्मत में, यो चांद सा मुखड़ा मिलेगा। अर मैं तेरी मनपसंद चीज ले आया हूँ। के बात, मेरी पसंद का पहले बेरा पाट गया के? तन्ने बेरा है ना, जब मैं तेरे ते पहली बार मिलण गया ना, तो तेरी सहेली ने मेरे ती सारी चीज बता दी थी। और भी घणी सी बात बताई थी, जो मैं तन्ने बताऊँ कोनी। टेम आण पे बताऊंगा। खा ले भी इसने। अर एक बात और सुन ले स्याणी, तन्ने बेरा मेरा बॉर्डर पे काम, भारत माता की सेवा करना मेरा पहला फर्ज है। अर मैं न्यू चाहूँ, मैं उठे सेवा करूँ अर तू आड़े माँ बापां की करे। मेरी तरफ ते तमने कदे कोई शिकायत नहीं आओगी। मैं अपना फर्ज पूरी दिल जान ते निभाऊंगी और ना कदे तमने थारे फर्ज ते पीछे हटण की कहूंगी। मन्ने तेरे ते याए उम्मीद थी। अर तन्ने बेरा है, मन्ने कदे भी जाणा पड़ सके, किसी भी टाइम। के इब्बे जाओगे? थारी उम्मीदां ने कदे ना टूटण दूं। इबे तो कोनी जांदा, तन्ने बेरा एक महीने की छुट्टी आ रहा हूँ, अर बीच में फोन आ गया तो जाणा ही पड़ेगा। इबे एक काम कर, दूध लिया मेरी खातर, रात बहुत होगी, सोवांगे फिर। ठीक सै, लो। और जो मैंने कही है ना, उन बातां पे सटीक रहिए, कदे शिकायत का मौका ना दिए। श्याणा, मेरी तो कोई शिकायत आवे कोनी। अर बाकी विश्वास तो तमने करना पड़ेगा, बिना विश्वास के कदे कोई रिश्ता कोनी निभ्या करे। मन्ने तेरे पे पूरा विश्वास है। तो थारा विश्वास टूटण मैं कोनी दूं। ठीक सै तो। मैं तार जेब। चीनी थोड़ी ज्यादा गेर लइए। ठीक सै। और भाई पवन, ब्याह ठीक निपट गया? बिल्कुल निपट गया भाई। बाकी बदल्या नहीं तू? मैंने के कर दिया भाई बे? एक चीज बता, किसी की और की गाड़ी करके ले जा यार, ड्राइवर नेग लेवै अर कोन लेवै। तो फिर क्या हो गया? नेग ले लिए, संदीप पे दुआ देंगे नेग। वाह भाई वाह। तेरा किमे लागदा कोनी के संदीप? नू बता पहले। नहीं, लागे है, लेकिन हम भी किमे ब्याह शादी में मांग सकां, तो किमे बोल नहीं सकते। नहीं, तेरा किमे कोन लगदा संदीप? तू उसका चाचा है। ठीक है दुनिया। फिर? हम तो मेले में भी आधार कार्ड देख देख एंट्री करवाओ, कदे दोबारा नहीं बड़ जाए अगला। नेग चाहिए, नेग दे दूंगा, लेकिन तने मेरी एक इज्जत राख दी, दारू कोनी मांगी, या बढ़िया करया तने। दारू अच्छी चीज हो, पी के पड़ते रहो गलियां में। अच्छा, नू बता, इब के चाहिए तने? भाई, हम तो चाह के शौकीन हाँ, प्याओगे तो। मैं तेरी भाभी बनवा दूं चाह। देवर, तू चाह चाह की बात करे, रसगुल्ले ले आऊं मैं तेरा खातर। ब्याह में खुआए कोनी, ताम ही रसगुल्ले खुआओगे? भाभी, एक काम कर, चाय प्या दे। देवर, वा तेरी गलती सै, तेरा आगे खुले भंडार थे, किमे खावै अर किमे पीवै अर, बता। भाभी, नू के बड़्या थोड़ी जा भीतर, रिश्तेदारी सो हो, ताम तो जाणो पिछाणो सो। ये कल ना को टोक दे। अरे एक काम कर, ये सारी उम्र तेरी हाथ की पी जावांगे के? बहू ने कह दे बना ल्याओगी एक कप। ठीक सै, बना दूंगी। इब क्या ना अच्छी लागेगी तमने मेरे हाथ की? सैनी, एक काम करे। हाँ। इसने 51 रुपये और एक कुर्ता पजामा दे दे नेक का। शर्म तो ना आती होगी। डूब लिया। तो ये कुर्ता पजामा। कदी इस ताकत चल्या भी सै। खुद गुट्ठी पहरे हांडा था ब्याह में। ठीक। मंजीता है। ठीक कहो सारे। ए मंजीता। जिम्मेदारी गलत मार दी बेटा, तेरे चाचा खातर, तेरे बाबू खातर। मन्ने लात थोड़ी मारी थी, मैं होया था, वा मर गई एकदम, मन्ने लात के मारी? ना, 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 या कहावत गलत कोनी। नू बता, मैं होया, वा मर गई, मन्ने लात मारी थी? नुए का मुंह सड़ गया चीज। यार, अच्छी बात करे। तो छोड़ लिया कर किमे धर्म हो। देख, भाभी कान देख ले, किसी चीज ना को नाटदी। तेरी भाभी की तरफ देख, खा खा के झोटी सी हो रही है। कंजूस है देवर तेरा भाई, तने बेरा कोनी। ये तो चा में माखी पड़ जा ना, उसने भी काढ़ के पी जावे सै। और दूध लागे, चीनी लागे। देख बेरा लिया। चीनी कितनी महंगी है। और माखी के डूब गई उसमें, कि उल्टी थोड़ी करी माखी ने, अपने काढ़ी अर बगा दी। इसका नहीं कुछ हो सकता। ये सोच रहा है कि ठीक। अरे तेरे बालक हो लिए, बहू वाली, इब तो छोड़ दे, कित ले जाएगा? एक काम करी, 51 की बजाय 100 रुपये दे दे। देवर, तू चिंता मत करे, तू 11,000 रुपये ले और एक पैंट बुशर्ट ले ले, बस कर। देख अटैक आ गया, देख इसका। 11,000 नहीं, 1100 दे दे। ले देवर। भाई, टाइम बदल गया, बालक पल्ला याद आधा करण लग गए। कोई ना देवर। भाई, सुन मेरी बात है, या बात तो कहो ना, म्हारा बहू कोनी आ रही, म्हारा बेटी आ रही है। अर या ही बात कही है, बेटा आए गए की इज्जत कर दी है बस। पल्ले की बात कोनी पवन, मैं तो तेरी सोच देखूं था, शर्म तो आख्या की बतेरी हो है, ये तो पुराना जमाना था। आजकल तो बहू पढ़ लिख के नौकरी लाग गए, कित पल्ले रह रहे, बस आख्या की शर्म रही जाओ, और क्या जरूरत है आदमी ने। और वो देख भाई मेरे, उस भोलो ने संभाल ले, कित भरया घर का है, उसने एक कलंक सा लगवा दिया, फलाना का छोरा पिए पड़्या है, मोरिया में मुंह मारी जाए, नू कोनी बेरा तो पड़्या कित सै। के करूँ यार, वो कलिया मुछला कोनी, उसकी संगत का असर है। वो खुद ने तो पी पी का आपका लीवर खराब कर लिया, इस भोलू का और करेगा। और दो दिन पहले बेरा बोला, ओए मोम डैड, डैड कहता बता, हम इसके डैड हाँ। इसा पवन, बैरी नै बैल सिखा दो, और किसी चीज की जरूरत है कोनी। तम क्यों इसी संगत में रहने दो? अरे तमने तो कल ही बेरा है। अरे उड़े भी नशा मुक्ति केंद्र में भी छोड़ के आया था, भाग्या उड़े भी। मन तो छुट्या करे, सिखा तू किमे बाप से। 24 घंटे एक एक रुपये रोई जा तू, रोक ले तेरा उसने। रोज 200 रुपये, 300 रुपये बोतल याद करने लग रहा, नशा मुक्ति केंद्र में छोड़ आया। बताइए थी, बादाम उस खातर ल्या दिए, और के करां भाई, बता। के बताना? बिठा के समझा। कौन समझा वो? ठीक सै, नहीं समझाओ तो म्हारा तो के लेगा, छोरे कै दिन छुट्टी रह रही है। अरे तू सही टाइम पा गया, तड़के छुट्टी पूरी होवे है और तड़के छोरे ने छोड़ आइए। इसा पवन है, तेरे कहने तो नहीं जाऊँ मैं अड्डा दी भी, जब भाभी तो कहेगी तो छोड़ आऊंगा, ना मुड़ नहीं जाऊँ मैं। क्यों, कौन सा भाई? पहले पीसे दे दिए तने? कोनी दूं, पर तड़के छोड़ के आना पड़ेगा। यो को धक्का होया यार। क्यों, तेरा छोरा कोन लगदा? तू उसका चाचा है। नू इमोशनल ब्लैकमेल कर करके मारी जाओ मने। घेटी में गुट्ठा दे दो, पेट्रोल फ्री में ना आंदा। किसी बात करे संदीप, तेल तो मन्ने ही गलवाया था, तू नेक नेक बच रहा है। अब तेरी भाभी दी गई थी, मैं कल संदीप आऊँ ने उसके 1100 रुपये अलग तक काट रखे हैं और एक सफारी सूट काट रखा है। हाँ देवर, काट रख्या इसने 1100 रुपये, पर नू ना बेरा वे 1100 भी कुकर लिकड़े से, दिल में 85 झटके लाग गए होंगे इसका। तेरा पचा तो कोनी एक रुपया भी। अरे सुन ओ खसम, इन्हें फेंक दी, बांस हो ली इनमें। मैंने तो खा लिया, तड़के कोई और आके खाओगा, गाली देगा तने। फेंक्या इन्हें। यो पूरे गांव ने खुआओगा देवर, इब बताए। इतना कंजूसपना ठीक कोनी होता, छोड़ आऊंगा छोरों ने तड़के में। ठीक सै भाभी, संभाल लिए इसने। ठीक सै देवर, संभाल तै भी लिया का नहीं इसने। संभाल लिया यो। होगी राजी? राजी के बात, अच्छा मेरा देवर था, शिकायत नहीं करूं। चलो, कर ले काम। अरे इन्हें फेंक दे। ले, तू ये फेंक दिए। बस है, फेंक ले इतना। अरे लिया ना, कितना टाइम लगाओगी? अरे मेरा ट्रेन निकल जाएगी मेरी। ले आई। अरे मुंडा में क्यों कर रही है? तमने के बेरा कोनी, एक हफ्ता एक और रुक जाओ। शानी, किसी बात करे? भारत माता की सेवा करना मेरा पहला फर्ज है। जितने दिन की छुट्टी आए थे ना, उतने दिन भी ना रुक सकते के? एक बात बता मन्ने, कौन रुक के राजी कोनी? मैं तन्ने छोड़ के बिल्कुल भी राजी कोनी। मेरी छुट्टी पूरी होनी। और उड़े छिड़ रहा युद्ध, युद्ध में पहुंचना मेरा बहुत जरूरी है। मन्ने छोड़ के राजी ना होते ने, तो रोके जाते। शानी, तन्ने तो गर्व होना चाहिए। अब तेरा पति भारत माता की सेवा करने जा है। तो मैं जान तै ना नाटदी, मैं नुहे तो कहूँ, 2-4 दिन की छुट्टी और ले लो बस। कोना मिलदी, सारे काम कर लिए मैंने। सीओ साहब जोर फोन करके भी देख लिया। अरे देख, ये मुंडा मुंह ना करे, नू मुंडा मुंह करेगी ना, फिर मैं किस तरह जाऊंगा? अरे एक बात और शानी, मैं उठे भारत माता की सेवा करूंगा और तन्ने आड़े माँ बाप की सेवा करनी। शिकायत का मौका नहीं आना चाहिए। कोनी आवे शिकायत का मौका। जिस दिन का ब्याह होया है, उस दिन तक यही तो बात समझाण लाग रहे हो। और इतने दिन हो गए देखते आड़े कि इतना भी विश्वास ना होया है। मन्ने तेरे पे पूरा विश्वास है। अर जिदे मैं जाण लाग रहा हूँ, अरे मन्ने जाना पड़ेगा, लेट ना करवाओ। फिर मैं नू चाहूँ, मन्ने खुशी खुशी जाण दे, रोके नहीं। इतनी हिम्मत मेरे में तो कोनी कि मैं थमने हंस के विदा कर दूं, पर इतना कहूंगी, जल्दी आइयो। तू चिंता ना कर, मैं 1 मिनट में फेर आया। ठीक है, जाऊँ? ले, बैग दे मेरा। तौलिया तालिया सेट कर दी इसमें? हाँ। तन्ने बेरा 2 दिन लगेंगे ट्रेन में भी। बस। मुंडा मुंह ना करे यार। बस। रो ना। देख माँ के कहेगी, ये बाहर चलांगे, चल। आंसू मुझे नहीं। माँ का आगे नहीं लगना चाहिए, अक बहू मुंडा मुंह कर रही है। आ जा। सुनार आला के दिए थी पीसे? दिए सबके रुपये। देख, बिना देख कितना ताल हो गया, बेरा ही कोनी पाट्या। समय का तो पर लाग रही। हाँ बेटा। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है। हाँ बेटा, इतनी जल्दी जावे? माँ, ड्यूटी तो पुगानी पड़ेगी। और फोन आ गया ना, तो 5-4 दिन की छुट्टी और मिल जाए। कह दे ना बेटा उनने कि ना जाऊँ मैं। माँ, युद्ध चल रहा है और उसमें जाना बहुत जरूरी है। तेरे बेटे की सख्त जरूरत सै उठे। समझाओ ना आप इन्हें। जिसी माँ तू है ना, उसी माँ धरती माँ भी है। इस युद्ध में मैं मेरे बेटे नू कोनी कहूँ तू पीछे हट जा, बल्कि या बात कहूँगा, बेटा, दो गोली मेरे नाम की फालतू मार के आइए। तू तेरे बेटे ने इतना कमजोर समझे है के? डट के मुकाबला करूंगा और सारयां ने मार के आऊंगा। बेटा, मत जावे, मैं कुकर रहूंगी तेरे बिना? ये बात बता, ईब तो ब्याह होया है। ईब आया माँ मैं एक महीने में। अर बाबू, थोड़ी भी चिंता ना करिए, तेरा सिर नीचा कोनी होण दूं। ए माँ, तू नू करेगी तो मैं जाऊंगा किस तरह, नू तो बता दे। तै खुश होगी ना जिद्दे जाऊंगा। ना बेटा, मैं खुश कोनी इस बार। माँ, समझा कर। ठीक सै बेटा, जावे ना तो ध्यान राखिए अपना। ठीक सै बेरा। ठीक सै बाबू। और ना, तेरा चाचा नाना के चला जी, वो छोड़ आवै दिल्ली तक तन्ने। ठीक सै बाबू। यार, सब किमे कटवा दिया, ईंट भी पड़ी है, मिस्त्री बुला के इसकी चार दीवारी खिंचवा लूँ। देखिए, कूड़ा घर बना दिया, बहू को या कूड़ा गेर के चला जा है, चाला कर दिया भाई। बाबू। हाँ। रुपये दे ना किमे। के करेगा? वो मांगा था रण सिंह, उसते देने हैं। के बात, कालिया मुच्छल छोड़ दिया, इब यो पकड़ लिया। इसमें क्या कमी है बापू? रण सिंह तो ले गया मेरे पे पीसे। रण सिंह कद ले गया? ईब ले गया, 2 घंटे पहले। तो वो ले गया, मैं तो दूसरा रण सिंह की बात करूँ हूँ। तू दारू के मांगा है पीसे? बाबू, उस पर उधारे लिए थे, दारू खातर कोनी मांगे। तू एक काम कर, उस धोरै चल्या जा, उस धोरै रामफल मिस्त्री धोरै। रामफल मिस्त्री नू कह दे इसकी चार दीवारी करनी, ईंट आ रही है, ठीक सै ना? तो चल्या जाऊंगा, इब किमे 200-300 तो दे दे। तू दारू पीऊगा? मैं दारू खातर कोनी मांगदा, मैं तो वो बस का फ्री पास बना है ना, वो बनवाऊंगा। तेरी कौन सी बात पे विश्वास करूं? ये 2 मिनट तो इतने तीन झूठ बोल दी। पहले रण सिंह का नाम लिया, फिर दोबारा किसी का नाम लिया, ईब नू फ्री पास बनेंगे। अरे भाई, फैमिली आईडी में ऑटोमेटिक बना करे जिसकी इनकम कम हो। और तेरा क्या फ्री पास बनेगा? तेरा भाई फौजी लाग रहा, मेरी पेंशन आने लग रही। बाबू, क्यों पहेली बुझाण लाग रहा है? देने हो तो दे दे तने। अरे ये रे, दे दे। अरे रुक, रुक, रुक। सुन, सुन, ले लिए, 200 रुपये ले, मन्ने अड़दा कोनी। मैं नू कहूँ भाई, तने पीनी है ना, मैं तेरे खातर घरां ल्या दूंगा। दो पैग पी और रोटी खा के सो जा। नू गलियां में ना पड़दा हांडे। बाबू, मैं गलियां में कोनी पड़दा। भाई, इज्जत कमा राखी है ना, माटी में रुलावे। वो तेरा कल चाचा नाना भी कह था कि तू उड़े दारू पी के कुरड़ी पे पड़्या था। बाबू, दूसरे नू ए कहेंगे, अपने किसी चीज की कमी सै? तो मेरी मान ले, मैं इब तेरे ती नू कहण लग रहा, मैं घरां ल्या के दे दूंगा बोतल, इब तो मान ले मेरी। ठीक सै बाबू, मैं कोनी पीऊँ, घरां ना ल्या दिए, मैं घरां ना पी लूंगा। हाँ, घरां पर पीऊगा और रोटी खा के सो जाएगा। ठीक सै। दिन में काम भी करेगा, तड़के तै इसके मिस्त्री ल्या के और या चार दीवारी बनवा दे। मिस्त्री ने मैं जांदा कह दूंगा और सवेरे न लाग जाएगा। पक्का वादा करे ना? हाँ, पक्की। जा, आज कर ले एंजॉय, तड़के तै तेरी बोतल घर आ जाया करेगी। ठीक सै बाबू, आज चल। नू तो कहंदा कोनी बाबू, मैं छोड़ दूंगा। निन्ना की जागा, निन्ना आ जा। बाबू, बोतल ल्या दी, बोतल ल्या दी, मानना कोनी हो इलाज इब तो। बस कर बेटा। पहला नू बताओ, सिर में किमे आराम होया है के? ए, पहले तो थोड़ा आराम होया सै। कति पाट ली। तेरा ससुरा आ गया। सब दिन पड़ी रही है, काम ना करिए किमे। हाँ, पड़ी रही है, सिर में दर्द हो रहा है। इस साइड हो ले। सिर में दर्द हो रहा है। प्लाट की जाके देखा है? देख, कूड़ा का ढेर बना दिया लोगों ने, गेर गेर का कूड़ा। फिर एक बार तो मैं घर का काम करवाऊं या फिर ओड़ का देखूं जाकर ने। प्लाट में कोन जांदी? चली जाऊंगी काल। काल क्यों, रोज कोन जांदी के? कोनी जांदी मैं तो। वो देख किसने गेर रख्या कूड़ा। बाबू, माँ के आसंग कोना? बेबे, तू और सिर पे बिठा ले इसने। आसंग कोनी, किमे ना हट पाट रहा इसका। आसंग कोनी। है, क्यों मेरे पीछे लगे रहा करे? और क्यों छो में हो रहा है, पहले तो नू बता। सच सच छो में हो रहा हूँ। वो देख एक भोलू, गोज में तै 200 रुपये काढ ले, उसका गेल एक और बंदा था। न्यू क्यूकर गाड़ के ले गया, मार चपेड़ खींच कर एक। हाँ, गली में यो तमाशा और कर दूं। तो तेरी औलाद सै, किमे किराए पे थोड़ी ना ल्या रह्या सै तू, जो मार ना सकता। माँ, किसी बात करण लाग रहे हो? प्यार तै समझाई मान्या करै आदमी, गुस्से में तो कोई किसे की कोनी मानता। बेटा, उसका भी इलाज देख दिया मन्नै तो। के इलाज देख दिया? प्यार तै ना मानै वो, वो लठ्ठां की भाषा समझेगा इब। प्यार तै तो हमने जिंदगी बीत गई म्हारी। अर तू घणी चिंता ना करै, जाके चा बणा ल्या अर एक सिर दर्द की गोली भी ल्याइए बेबे। सल्फास की ल्या दे, सिर दर्द की गोली ल्या दे। अर मैं न्यू कहूँ, इतना ना लड़्या कर बहू के आगे, तन्नै शर्म कोनी आंदी के कती भी? इब तो सुधर जा कम तै कम, बहू बेटे आला हो रह्या सै तू, आगे नै पोता भी हो जाएगा इब। देखो, पोता हो जाए तो बढ़िया बात है। पर तू लड़ना ना छोड़ै, तै न्यूए लड़ेगा सारी उम्र मेरे तै। प्लाट का जाके हाल देख ले, लड़ेगा। एक काम कर, ट्रैक्टर आले नै बुला के ना उसमें कूड़ा ठुआ दे, मेरे बस की कोन्या इतना कूड़ा ढोणा। कै दिन हो गए प्लाट में जाई, साची बताइए। मैं तो जब तै ब्याह का काम चालू है, मैं तो गई ए कोनी। 2 दिन पहले कूड़ा ठुआया था, जाके देख ले, सारा भोज भाज जाम रहे थे ना, जितना भी अड़ंगा, सारा कटवा कर, सारा कूड़ा ठुआ कर जब गया था, ये उल्टा फिर ढेर लगाण लागी कूड़े का। फिर धमका दे, तेरा मुंह कोन्या पड़ोसियां नै। फोन किसका आ गया? हेलो। हेलो। हाँ जी सर, कौन? हाँ, मैं हरीश कौशिक मेजर बोल रहा हूँ जी, फतेहगढ़ सेंटर से। जय हिंद सर। आप संदीप के पिताजी बोल रहे हो क्या? जी, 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 जी सर। सर, एक दुख के साथ सूचना है, आपका लड़का संदीप युद्ध के दौरान शहीद हो गया है। के हो गया? के बात है? बाबू। के बात हो गई? सुणो के? बाबू। के हो गया? के बात है, बताओ नै। सुणो के? रो क्यों हो? कुछ कोनी होया। कुछ कोनी होया अर रोण लाग रहे सो। बात तो बताओ। कुछ कोनी होया नै। साची बता दे, तन्नै मेरी कसम है। बता दे के बात है। शहीद हो गया। संदीप, हाय मेरा बेटा संदीप। के बणाई भगवान तन्नै या म्हारे गेल्यां? बाबू, एक बार फेर फोन करके पूछ ले नै। या खबर झूठी है बाबू, वे नू कह के गए थे मैं 1 महीने में आ लूंगा। माँ, माँ, कह दे ना बाबू नै, एक बार पूछ ले। बूझ ल्यो नै, कदे गलतफहमी हो रही हो उनकै। माँ, माँ, कह दे नै। बेटा, मेरा बेटा मरया कोनी, शहीद होया है। मेरे सीना गर्व तै चौड़ा हो गया आज। बाबू, के बात, क्यों रो हो? संदीप शहीद हो गया। बाबू, यो के हो गया बाबू? बहू नै भीतर ले जा। माँ! तेरा तो सीना गर्व तै चौड़ा हो गया। मैं कित जाऊं? मैं तो एक माँ सूं। क्यूकर इस दिल पे पत्थर रखूं? कड़ै लेके जाऊंगी मैं इसनै? धरती भी माँ है, जिस खातर वो शहीद होया है, या बात सोच तू। बाबू, मैं तो पहले कहूँ था उसनै फौज में ना लगाओ। माँ, उसने जाण तै पहले एक बार भी मेरे बारे में ना सोची के? वो मेरे ते झूठा दिलासा दे ग्या माँ के मैं उल्टा आऊंगा। जा, तेरे चाचा नानी नै बुला ले। जा, जा। खड़ी हो मंजीता बेटा, ए खड़ी हो। इतने खड़ी हो। ना माँ। खड़ी हो बेटा। अरे सारा देश कड़ै बड़ रही है, सुणै है के? हाँ, के बात होगी? मैं एक बात सोचण लग रहा हूँ। के? चलो, वो तो बाद में बताऊंगा। वो छोरे ने समझा ले एक बार। इसी कोई भी बकवास नहीं करेगा, ना दारू पिएगा। मैं न्यू सोचूं हूँ, घर की दीवार घर में रह जा नै तो बढ़िया आया करे। मैं मंजीता ने उसका पल्ला लगाणा चाहूँ छोरे का। या तो आपने बहुत अच्छी सोची है। कोई ना, आ लेण दे भोलू ने, समझाऊंगी मैं उसने। समझा नहीं, थोड़ी खींच के समझा दिए उसने। इसी कोई भी बकवास नहीं करेगा, कदे उस बहू ने बुरा लाग जाए। बालक थोड़ी ना है वो, बराबर का हो रहा है, समझेगा बात ना वो भी, चिंता मत करो। चल। कड़े जा रहे थे आप? बहू ते बात कर लिए। समझा तो ताई की बहू ने। सही है। बाबू। देख। क्या बात होगी? देख क्या हाल कर रहा, कित लटका रहा भाई। माटी लाग रही बेटा तेरे सारे कुर्ते पे। अच्छा, वो मिस्त्री लाग रहे उड़ै तै आगे। हाँ। मैं एक बात कहूँ? के बाबू? संदीप के जाने बाद तू ही हमारा सहारा है और हमारी तरफ देख ले, ठीक सै ना? इसा कोई गलत काम नहीं करेगा। आज तै दारू छोड़ दे बेटा। तन्ने मेरा एक फर्ज पूरा कर दिया कि बाबू, मैं शाम ने रोटी खाने तै पहले दो पैग ले लूँ और सो जाऊंगा। वो काम पूरा कर दिया। इब कोशिश कर बेटा इस दारू ने छोड़ने की। ठीक सै बाबू, छोड़ दूंगा आहिस्ता आहिस्ता। हाँ बेटा, तेरे सिवाय हमारा इब है कौन? हमने तो तू ही दिखे बस इब आगे पीछे। ठीक सै माँ। ठीक है, चलो छोरे ने तो हाँ भर ली। और कर ले ना बात। हम नू कहवां थे बेटा, तेरी भाभी का हाथ तेरे हाथ में दे देवां। नू है, घर की बात घर में रह जाएगी। तेरे कोई एतराज तो नहीं है? बाबू, मेरे तो किमे एतराज कोनी, लेकिन नू है, उसकी राजी सलाह होनी चाहिए। थाम कहोगे ना, मन्ने तो वो ही मंजूर है। वा तेरी माँ बात कर लेगी, और मैं उसका बाबू तै बात कर लूँगा, उसका भाई तै बात कर लूँगा, उसकी तू टेंशन ना ले। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा, ठीक सै। ठीक है बेटा, ये क्या करेगा तू? कि मिस्त्री लाग रहे हैं, चा चू लेण खातर आया होगा। ठीक सै, चल मैं चाय बना दूँ, आजा। सुन, मन्ने भाई एक और बात करनी तेरे तै। हाँ, चल बेटा, मैं आऊँ। के हो गया ये? मैं न्यू कहूँ, जो संदीप का पीसा मिला ना, बहू के खाते में जा रहा सारा, और वा पेंशन है, वा भी बहू के खाते में। इब खामखा बहू ने ना आराम तै प्यार तै सूती ढाल समझा लिए। या बात कहूँ मैं तेरे तै। ठीक सै, समझा दूंगी मैं। ठीक सै। भोलू, के है यो? दूर तै ना बोल सकता? भाभी, तेरे मिर्ची सी क्यों लड़ी नू? कोई दूसरी है तू? दूसरी कोन्या, बड्डी भाभी माँ बराबर हो है, और दूर तै बोल सके था अगर तन्ने कोई काम था तो। भाभी, एक बात बताऊं, वो सतयुग था जो माँ बराबर होया करदी। इब तो भाभी भी ना। दूर रह के बात करिए। तो इतनी लाल रात्ते गैल मुंह फेर दूंगी, बता दी है। इतनी बोल, मेरा नहीं पल्ला लगाऊंगी इब तने। शर्म आवे है, तेरे बड्डे भाई की बहू सूं मैं। यो थप्पड़ ने तने मेरा कोनी मारया, अपना आप का मारया है। परां हो के बात कर, पी के दारू और यो मेरे सिर पे चढ़े। माँ! माँ! घणी ना बोले। के हो गया मंजीता? समझा ले अपने लाल ने। अरे, तन्ने शर्म कोनी आती, तू पी के आया सै? माँ, तै भी इसे कानी। पी के ना आया माँ, मेरा हाथ पकड़न लग रहा है यो। तन्ने मैं जान तै नहीं मार दूं के? तेरी हिम्मत कुकर होगी? मैं कोनी पी रहा माँ। ना, हम पी रहे हैं, तू कोनी पी रहा। बेशरम है। अरे, तन्ने शर्म कोनी आई के? किमे रोला? इसने देख, कती शर्म छोड़ राखी सै। अरे, तन्ने के वादा करया था? हैं? के वादा करया था तन्ने? बाबू, एक पैग लिया है। एक पैग लिया। एक पैग लिया है। बाबू, मेरे ही मारे है तभी। और किसका मारा? अरे, तेरे तो समझाई थी, तन्ने समझ में कोनी आई के? तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। माँ, मन्ने नू कोनी बेरा था कि मेरे अपने मेरे घर में दुश्मन हो जाओगे। इसने नू शर्म आनी चाहिए माँ। मैं इसके बड्डे भाई की बहू थी और मैं उसके विधवा बन के अपनी पूरी जिंदगी काट सकूं हूँ। अगर मन्ने माँ ब्याह करना होता तो घणी बड्डी दुनिया है, पर मन्ने ब्याह कोनी करना। मैं उसकी यादां के सहारा रह लूंगी। बेटा, गलती होगी इससे, इसकी तरफ से देख, मैं तेरे तै माफी मांगू हूँ। हाथ जोड़ूं देख तेरे आगे। तम हाथ ना जोड़ो, तम मेरे रोला करा के राजी होगी, होगी घर में। चुप हो जाओ। तू चल, अंदर चल तू। कहूँ था ना मैं तेरे ती, तू भी कोनी मानै। मन्ने के कर दिया था फेर? मन्ने ब्याही है के इसतै? अब मेरे सिर पर चढ़ो हो। बहू ने समझा दे, कोई बात कोनी। इसतै तो के बात करै, नशा में पड़्या यो। क्यों बुलाई मैं तन्ने प्लाट में? मैं तेरे ती समझाई थी ना, कोनी मानी ना। मन्ने के कर दिया? तू भोलू ती समझा सकै है। भोलू ती मन्ने बतेरा समझाया था, पर वो पी के घूंट आ गया, मैं के करूँ? अरे वो पी के घूंट आ गया, तू भी मोटी बुद्धि की ना बणे। मैं न्यू कहूँ छोरे का पीसा मिल्या है, वो पीसा सारा बहू के खाते में जा रहा है, ये वो पीसा लिकड़या हुआ है। फिर या बहू मानै ठीक सै ना, दूसरे ब्याह कर दे ना, चली जाए किते। समझा दूंगी मैं भोलू ने अच्छी तरियां, और इसने भी समझाऊंगी। हाँ तो तू बहू ने समझा, भोलू ने मैं समझाऊंगा, मानेगा तो। ठीक सै। जा। मंजीत ताई। हाँ बाबू। के कर री थी बेटा? कुछ ना बाबू, काम करूँ थी रसोई में। अच्छा, मैं न्यू सोचूं बेटा, अपणे खेत के सारे वो 5 किल्ले बिकाऊ हैं, वो ले ल्यां। ले लो बाबू, फिर मेरे धोरे के बूझण की जरूरत है? ए बेटा, तै घर का मेंबर कोनी के? मैं बताणी तो पड़े बेटा। बाबू, इतना बड़ा दर्जा मत दो, थारी बेटी हूँ और बेटी बना कर राखो। जो तम करोगे वो सही ए करोगे। न्यू है बेटा, किमे 30 एक लाख का तो मेरे पे जुगाड़ हो रहा है, किमे 20-25 और मिल ज्या तो काम चल जाएगा। तो बाबू, मेरे बैंक में पड़े हैं, वे कढ़वा लो। बेटा, न्यू कोनी लिकड़ै, तन्ने जाणा पड़ेगा बैंक में। बाबू, मैं चेक पे साइन कर दूंगी और जब मेरी जरूरत पड़ेगी तो मैं चाल भी पड़ूंगी। तम न्यू दुखी क्यां खातर पा रहे हो? हे मेरी लाडो, तन्ने संदीप की कमी पूरी कर दी बेटा। भला हो मेरी लाडो। ठीक है बेटा। जीऊंगी ने, इतने या ही कोशिश करूंगी कि कदे तमने थारे बेटे की याद ना आण दूं। ठीक है बेटा, बहुत बढ़िया संस्कार बेटा। सुणै है के? भोलू की माँ? क्या हो गया? समझाई बहू? समझाई थी। के कहे? मंजीत ताई। हाँ माँ। आप ए बूझ लो, मन्ने तो समझा दी। अरे बेटा, के कमी छोरे में? बाबू, एक तेरे लाग तै मैं यो काम ना करूं। मन्ने थारे तै पहला भी कही थी और मैं आज फेर कहण लाग रही हूँ, मैं एक विधवा की जिंदगी जीण नै तैयार हूँ। मन्ने दूसरा ब्याह ही कोनी करणा। बेटा, ब्याह करण की कोनी कहंदा, जिंदगी बहुत लांबी है। मैं न्यू सोचूं पल्ले लगा दी उसके। बाबू, तो लांबी जिंदगी जब मैं काटण नै तैयार हूँ। बाबू, मैं पहले कहूँ था कि या कोनी मानै। तू चुप हो जा। तन्ने मान लिया मेरा कह्या? छोड़ तो दी बाबू दारू। छोड़ दी। आए बेटा। बाबू, ना मन्ने दारू ती दिक्कत, ना मन्ने क्यां और ती दिक्कत। बस बात या है, यो मेरा आखिरी फैसला है कि मन्ने ब्याह ना करणा। हमें तो वारिस चाहिए इस घर का। बाबू, तो फिर इसकै कोई और छोरी ब्याह ल्याओ। और छोरी ब्याह ल्याओ, जब घर में म्हारे आ रही, दूसरे हम क्यों वो करां? तन्ने जिंदगी भर अपनी छाती बिठा के रखांगे के? हैं? मैं थारे कौन खुआगा तन्ने? माँ, क्यूकर बोलण लाग रही है? क्यूकर के बोलूं, सही बोलण लाग रही सूं। माँ। माँ, मैं कमा लूंगी। ए माँ। मैं थारे ऊपर बोझ ना बनूं। मेरी बात तन्ने बतेरा कमा लिया, हमने खा लिया। के सुणूं तेरी, बोल। मेरे गेली तो या करै कोनी, और के गेली नैन मटक्के करै के? मैं किसे गेल ना करती, और बोलण के लाग रहा भोलू, थोड़ा बहुत सोच समझ ले। सही बोलण लाग रहा है वो जो बोल रहा है। तन्ने इसके पल्ले लागणा है, रहणा इस घर में। माँ, मन्ने ना करणा जब ब्याह। ना करणा ना बेटा, एक काम कर, तेरा आखिरी फैसला नी यो? हाँ बाबू। यो बहाना रहा अर लिकड़ जा आड़े तै। हमने कोनी चाहिए इसी बहू। जा। बाबू, बतेरी ब्याह तै समझा ली। बाबू, बाबू, बाबू। दोगली औरत, जो मर गया उसके तो पीछे पड़ रही है, और जो स्यामी खड़्या है उसकानी देखदी ए कोनी तू। माँ ना, माँ। ये माँ मत। आगे न हो ले। देखे जमाई, इतनी प्यार देखा था, गुस्सा कोन देखा। चल निकल जा। कर बंद कूड़ा। माँ, माँ। निकल जा उरे तै। बाबू, खोल दे। चली जा, दिखा ना। कमी तेरी है, तेरे पे बहू कोनी मनाई गई। देख्या जमाई बणे मर्द। बाबू, के करूं, अगली ना ए मानै तो। ना मानै तो। ठीक सै, पीसा आ गया नै, ब्याह तो हम और कर देवांगे इसका। मन्नै ब्याह की जरूरत कोनी माँ। ना। मन्नै तो क्याहें की जरूरत कोनी, तन्नै तो म्हारी भी जरूरत कोनी, ब्याह की जरूरत कोनी। ना या मानी, बहू नै मना ले, मना ले। कितनी मनाऊं? पैरां में तक गिर गई मैं उसके। गोड्यां तले दे ले रे। न्यू ना होया करै। माँ। भाभी। संदीप। बेटा। बाबू। बेटा। बेटा, तू जिंदा है? जिंदा बाबू। हाँ माँ, मैं जिंदा। बेटा, या कहाणी क्यूकर बणी बेटा? वो तो न्यू कहते मेजर साहब तो कि बाबू, सारी बात बैठ के बताऊंगा। कुर्सी ला दे भाई खातर। कुर्सी दे दे। बेटा, तू आ गया ना, बहुत बढ़िया हो गया। हम तो ना तो ना जीवां थे, ना मरां थे। माँ, खबर तो साची थी, पर न्यू कह्या करैं नै, करणी का फल आगै है। तन्नै अर मंजीता नै धर्म कर राख्या था, भले काम कर राखे थे, जो थारे बेटा के आगै आए। मेरै चोट लागी थी माँ, अर मैं गुम हो गया था। भला हो उन आदमियां का जिननै मेरा ट्रीटमेंट करवाया, दवाई दुवाई, अर मन्नै कुछ साल बाद होश आया। अर तम चिंता ना करो माँ, इब आ गया मैं। भाई खातर चाह बणवा दे, कह दे मंजीता नै। मंजीता? के बात होगी माँ? कह दे ना। जा बोलू, कह दे तेरी भाभी नै, चाह बणा देगी। बेटा, मंजीता तो नै सारे रुपये लेकर नै अर चली गई, और उसनै तो किते और ब्याह करा लिया। और ब्याह करा लिया? हाँ बेटा, हमनै तो बहुत रोक्या उसतै, हाथ पैर भी जोड़े, अर तेरे बाबू नै तो नै अपणी पगड़ी भी उसके पैरां में धर दी थी, पर उसनै उसकै भी ठोकर मार दी बेटा। ना माँ, मंजीता ऐसा कोनी कर सकै। क्यों कोनी कर सकती? तन्नै अपनी माँ पे विश्वास कोनी? ना, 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 मंजीता ऐसा कोनी कर सकती। माँ बाबू ऐसा कर सकें बेटा। हम झूठ बोलां रे? हम ही नै घर तै काढ दी बेटा। तेरा कहण का मतलब तो यो है बेटा, हम ही नै घर तै काढ दी। इसी कोई बात कोनी। तो विश्वास कर बेटा। बाबू, उसनै मेरे तै वादा करया था, अक मैं नै अपणे माँ बाप समझ के इनकी सेवा करूंगी। तो बेटा, वो वादा तेरे जीते जी का था, मरने के बाद का नहीं। अरे एक बात बताओ भाई, माँ अर बाबू झूठे हैं के? हम तो बल्कि न्यू और कह ली थी, भाई घर की दीवार घर में पड़ जाएगी, इसका पल्ला लगाण की सोच ली थी। न्यू बोली ना, मैं दारू आळा कै कोनी जाऊं। अरे बेटा, इसतै ज्यादा के करूं, बता तू मन्नै। वाह चाची वाह, मान गए थमनै। इब ताईं मैं न्यू चुप था कि थम सच्चाई बताओगे आए पाछै, लेकिन थम इसे लिकड़ोगे, मैं या सोच कोनी सकूं था। के झूठ बोल दी भाई? ओए, राजेश। भाई, इस घर में क्या किस तरह लिकड़ी है, मैं जाणू हूँ भाई। भाई, के बात है? बात बता दे मन्नै। भाई, वा जमा रो रो के उसकी आत्मा रोवै थी, इननै धक्के मार मार के काढ दिया घर तै। कह तो झूठी सै बात है। भाई, तू मन्नै न्यू बता दे, वा सै कित थी? भाई, मैं जाणू उसनै कित सै, तन्नै एड्रेस दे दूंगा। अर दे दूंगा के, गेली चाल पड़ूंगा, चाल दिखा दूंगा। मन्नै न्यू बता दे, वा सै कित? भाई, वा तिकड़ाना गाम में, अर सिल्लू नाम का आदमी है, बहुत बढ़िया आदमी, उसको नशे दे रखे यार, उड़ै रह है। आए माँ, के कह भाई राजेश? झूठ कहूँ सूं, देख ले जबान बंद होगी, सच्चा हूँ मैं। बाबू, के कह भाई? इब तो बता दे साची बात है। माँ, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, जो बात साची है ना, वा बता दे मन्नै बस। हाँ बेटा, म्हारे तै गलती होगी। के कर दिया माँ ऐसा, न्यू तो बता दो। भाई, बेटा। हमनै न्यू कही थी, इसके पल्ले लगा देंगे, वा बात मानी कोनी, हमने गुस्से गुस्से में घर तै काढ दी बेटा। और म्हारा मन में बेटा लोभ आ गया था रुपया का, कहते यार रुपये लेकर ना जांदी ना रवाड़ता। आए माँ, रुपया अच्छा अक बेटा अच्छा? वा फिर भी मेरे जाए पाछे भी थारी बेटी बनकर रहना चाहती, लेकिन थामने रहने कोनी दी। भाई, के समझाओ इनने? इनकी आत्मा मर रही है, अर देर ना करे इबे, नहीं देर में देर हो जाया करे। चल उसने ले आवांगे। माँ, तन्ने अच्छा काम कोनी करया यो, एक लुगाई होके अर लुगाई की मजबूरी कोनी समझी। बाबू, ये बात के कहण की है अक थारे पल्ला लगा दूंगा? चल बेटा, बहू ने ल्यावांगे। चल रानी गेले चल, जो गलती की बहू तै माफी मांगेंगे। चल बेटा। जितनी सफाई तक कहण लाग रहे हो ना, गलती थारी भी इतनी है जितनी इसकी है। बाबू भाई। म्हारे तै गलती होगी भाई। चलो भाई। कर दिया। चलो। एक बात सै लक्की, देख ले, इस छोरी के पाछे नै अपनी वारी न्यारी होगी। गाम में आपी ने कोई बूझ्या भी कोनी करदा। या बात तो सही बाबू, घर की जगह घर था नै, खाण नै टूक ना थे, और इब देख ले, ठाठ तै रहवां हां। बेटा, किसे ने सही कही सै, छोरी है नै लक्ष्मी का रूप हो है। बाबू, क्यों गई बातां नै याद करे है? अर यो सब अपनी किस्मत में था नै। आज सब किमे है नै थारे धोरे, बस तो फिर क्यां की चिंता है? बेटी, नू कोनी होंदा, जो घर आई लक्ष्मी ने ठुकरा दे है ना, उसके भगवान कद्दे भी लक्ष्मी कोनी दे। उन पापियां ने तू ठुकराई सै, देखिए, एक दिन वो दर दर की ठोकर खांदे हांडेंगे और तेरे पैरां में पड़ के माफी मांगेंगे। हाँ बेबे, देखिए, उनका जरूर एक ना एक दिन नाश होगा। भाई, मन्ने किसे का नाश ना करना, मन्ने मेरा भाई मिल गया और बाबू मिल गया, बस इस तै फालतू कुछ ना चाहिए। अरे बेटा, ये मेरा तो ऐसा जी करे है, देख किसे ने कही है, बेटी घर में किसे की कोनी घटाई। मैं मेरी बेटी का है ना, कोई सुथरा सा वर देख के इसके हाथ पीले कर दूं। आजा सुशील। अरे के करां थे, बस बैठे थे, बतलावां थे। भाई, बतला रहे थे, मैं नू सोचूं था, इब या छोरी सै, भाई कोई घर बार देख के इसके हाथ पीले कर द्यां। तेरी बहुत बढ़िया सोच है भाई। हाँ, छोरी आ पाछे भगवान की तरफ मौज हो रही सब क्यां की। भाई, किसे ने सही कह रखी, या बात तो बेरा है, छोरी लक्ष्मी का रूप हो है। अरे भाई, तू कह तो एक छोरा मेरी निगाह में है, मैं बात कर दूं। हाँ जी। बाबू। हाँ बेटी। ये कौन सा भाई? मेरा ना। तुम ठीक हो के? बेटी। ठीक सै तू? के बात है हाँ बेटा? जी, कौन सो आप? जो इसके घर आला है। ये पे है। बेटी, तै तो नू कहती वो शहीद हो गया। बाबू, फोन तो एक दिन नुए आया था, तुम उल्टे किस तरह आए? मंजीता, ये तेरे ती भगवान ने जो धर्म करे थे तन्ने, सेवा करी थी, उसका फल है। मैं मरदा मरदा बच गया। तू तो बच गया, पर उरा आया के लेण सै? तन्ने नू बेरा सै, मेरी बेटी के गेल्या उनने करी के सै? छोरी का क्या हाल कर रखा था, बेरा थमने? मैं गलती मानूं जी उनकी तरफ तै। तेरे गलती मानने ते के हो है? आज ये तो ठीक सै, यो छोरा मिल गया इसने, ना ये इतने कड़े मिला, के कित कुएं में धक्के खांदी पड़ा आया और करेल के नीचे कटा। और बावळां की ढाळ गलियां में रोंदी इसकी गलती कोनी, गलती म्हारी है। इसने तो बेरा ही कोनी साहब। उम्र खा रहा है इतनी, तो शर्म आनी चाहिए था ना, थोड़ी बहुत है, हैं? गलती म्हारी सै, तन्ने शर्म आवै सै? धोले लत्ते पहर के तू आ गया, हैं? अरे फूल सी छोरी, अर तन्ने घर तै काढ दी। कहानी देख तो एक बार तू। होगी, होगी साहब गलती, माफ कर दो। हमने गलती कोनी कर रखी है। गलत कर रखा बाबू। एक काम करे, लठ ठा के ल्या, अरे इन्हें घर तै काढ दे, मन्ने इनकी शिकल नहीं देखनी चाहिए। हामी ने लठ मार लो, घर तै काढ दो, हामी घर तै लिकड़ जाए, लठ खा लेंगे। बाबू, बस इतना जवाब दे दो, मन्ने के कमी छोड़ी थी? मन्ने बस इतना ही तो कही थी कि बाबू मन्ने ब्याह कोनी करना। इस ते फालतू मन्ने थारे पे कदे किमे मांग्या हो, कदे थारे ते उल्टी बोली हो, कदे थारी इज्जत ना करी हो। अरे ओ बेशर्मो, ये छोरी का मन नहीं था, जबरदस्ती क्यों करी थमने? बाहण बेटी है ना, लक्ष्मी का रूप हो है, और जो इसने ठुकराओगा ना, वो कदे नहीं बस्या है, तो थारा कड़े तो बसेगा। नो जी, इनकी गलती की सजा भगवान ने इनती दे दी। नहाण खाण ने किमे कोनी छोड़्या, नहीं तो म्हारी गाम में बहुत घणी इज्जत थी और बहुत घणी प्रॉपर्टी थी। अरे खाण ने दाणे कोनी। अरे म्हारे देख, या छोरी नहीं आई थी ना, म्हारे किमे कोनी था। और आज गाम में रुक्का है म्हारा। अच्छी जमीन ले गया, सब किमे हो गया, भगवान की दात है। छोरी आ पाछे सब कुछ होगी, मौज होगी इसका। माफ कर दे। कर दो जी। तू भी मांग ले माफी। गलती हो रही है, माफ कर दे। यो बेवड़ा कहना मांगा था माफी। इसका तो मेरे जी में तो इसी आओ है, अक ल्या के बंदूक इनका मैं का गोली काट दूं। बस। पर वाए बात सै, बेटी का बाप सूं, और बेटी का बाप सदा ही ना होया है। एक काम करो जी, अगर गोली काटण दे, आपके सारे दुख दूर होवे तो काट दो जी, लेकिन मेरे बेटे की तरफ देख लो। हाथ जोड़ के फिर माफी मांगू जी। नू सै, छोरी तै बूझ ले, अपणा अपणा बोलण तै काम कोनी चालै। बता बेटी, तू के चाहवै, तू बता। तू जो कहेगी ना, वो ही होगा। बाबू, मैं इनके अलावा किसे और तै ब्याह कोनी कर सकती। देख लियो। छोरी राजी सै तो भाई फिर सिल्लू ठीक सै। डूब के मर जाओ। देख लो थमने के करी राजवी या के कह है। अरे ये तो भला हो रहा। ना बाबू, के करण लाग रहे हो? गलती होगी बेटा, मेरे को माफ कर दो। बेटा, मैं भी तेरे पैरां में हाथ लगा। ना माँ। माफ कर दे हमें। बड्डा का यो धर्म कोनी बनता कि वे पायां का हाथ लगावे। मेरी बात सुन लो कान खोल के। ठीक सै, आज तो मैं मेरी बेटी के कहण तै है ना, थमने माफ करूँ हूँ और मेरी बेटी ने भेजूँ हूँ। अगर जब मन्ने कोई आइंदा शिकायत मिलगी, जिंदा नहीं छोड़ूंगा एक एक ने, या बता दूँ हूँ। अरे बाबू, भला हो राजेश भाई का, जिसने बता दी। मेरे माँ बाबू तो इब भी हाँ कोन भरे थे। भाई, मैं तेरा एहसान जिंदगी को भाई, मेरा घर के एहसान होता, कोई एहसान कोनी। इब तो तेरा यो फर्ज है। बुरे आदमी होता, अच्छे भी हो सै, अच्छे ते तो तेरा काम सीधा हो गया, ना दुखी होंदा हांडदा। माँ, तम इब भी मन्ने बता दो, थारे मन में इब भी कोई पाप हो ना, तो मैं अपनी ने न्यारी लेके ना और किते रहण लग जाऊंगा। ओ बेटा, ना बेटा। घर भी तेरा, सब कुछ तेरा। मैं और तेरी माँ घर ते लिकड़ जावांगे, तम घर बसा लो बेटा। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? और के करां? म्हारी गलती की सजा म्हारे ती जितनी मिले उतनी कम। ना बाबू, मन्ने कदे परिवार पाड़न की ना सोची, सदा नू सोची है कि मेरा परिवार एक रहे। ठीक सै बेटी। अरे बाबू, हमने किम्मे कोनी चाहिए, हमने थारी सेवा करण का मौका दो बस, इसी गलती दोबारा ना करियो। ठीक सै। इसे माँ बाबू किसे ने भी नहीं मिलना। ठीक सै। राम राम दोस्तों, आपने या स्टोरी देखी, इस स्टोरी में हमने के दिखा है, अक भाण बेटी चाहे किसे की भी हो, उसकी सदा इज्जत करो। छोरी जो सै लक्ष्मी का रूप हो है, अगर जा आप उसके ठोकर मारांगे ना, तो ऊपर वाला देखा वो अपने ठोकर मारेगा, जी डाले इनका ठोकर लगी। तो मेरा तो यो कहना है, भाण बेटी की इज्जत करो, उसका सम्मान करो। जय हरियाणा और जय हरियाणा। अरे एक बात और भाई, जिसने भी काम कर रखा ना, कमेंट करके जरूर बताइयो, काम घटिया करया कि बढ़िया करया, उसते म्हारा हौसला बढ़े है।